समूरी संगत के आगा ज़फ़र तरफ़ां भलीकार प्रोग्राम आहे हरूभरू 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 जूं ॻाल्हियूं हरूभरू जा माण्हू पर अॼु जेका शख़्सियत हिते आई आहे उहो उनखे असां नथा चई सघूं त उहो हरूभरू जी शख़्सियत आहे। छाकाणि त मूं उनखे इन करे घुरायो आहे त उहो असांजे अॼु जी जेका सियासी सूरत हाल आहे, मुल्क जी जेका मजमूई सूरत आहे न, उन ते उनखे उनजी राय वठंदासीं। हिकिड़ी अवामी राय जेका क़ाइमु थिए थी। साईं ख़ुशि आहियो? ठीकु आहे, ठीकु आहियो? ठीकु तयारु आहियो? तयारु साईं। तव्हांजा मल विढ़ाईंदो या तयारु अची विया आहियूं तव्हां? न, मूं चयो त इंटरव्यू शुरू करियूं। नौकिरी कहिड़ी था ॾियो पोइ? नौकिरी पोइ छा जे लाइ कराया आहियूं हुते इंटरव्यू ॾियणु? इंटरव्यू त नौकिरी लाइ ॾींदो आहे न बाबा। इंटरव्यू मूं तव्हांखे मुल्क जी मजमूई सूरत हाल ते सियासी जेका सूरत हाल आहे, सियासत में असांजो छा वञे? शागिर्द माण्हू इंटरव्यू तव्हां चओ इंटरव्यू ॾिनो आहे, असांजो नौकिरी जो को इंटरव्यू हूंदो? उहो सॼी उमिरि असां ॾिना आहिनि। हे कल्ह लाड़काणो, वरी सखर, वरी कराची, इंटरव्यू ॾेई अची त हीअं आयो आहे। तव्हां इंटरव्यू वठंदो, मां को नौकिरी सुठी वठी हूंदी, नौकिरी ॾियो त मां इंटरव्यू तव्हांखे बाक़ाइदा ॾियां थो। हीअ वरी ॻाल्हि थोरी आहे। तव्हां हीअ हरू जी ॻाल्हि था करियो। ऐं नौकिरी ॾियण वारो कोन आहियां, या हीउ इदारो नौकिरी जे लाइ कोन्हे। ही टेलीविज़न आहे, हिते असां माण्हुनि खे मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहियूं। उहो ॻाल्हियूं छॾियो साईं, तव्हां हरू तव्हां ॻाल्हियूं न कयो। तव्हां इंटरव्यू लाइ घुरायो आहे, इंटरव्यू छा लाइ माण्हू ॾींदो आहे? असां शागिर्द ॾिना आहिनि इंटरव्यू, त माना इंटरव्यू इन करे ॾींदो आहे, नौकिरी हूंदी आहे, नौकिरी लाइ माण्हू इंटरव्यू ॾींदो आहे न। हे टेलीविज़न न, हिते हिकिड़ो इंटरव्यू आहे। न रुगो नौकिरियुनि लाइ कोन हूंदा। असां साईं शागिर्द तिबका माण्हू, असां नौकिरियूं सॼी उमिरि असां ॾिनियूं आहिनि। असां चालान भरे भरे थकिया आहियूं, असां फॉर्म भरे भरे थकिया आहियूं, असांजा ला निकिरी वञनि। ऐं तव्हां चवंदा नौकिरी लाइ कोन हूंदो आहे, इंटरव्यू लाइ नौकिरी कोन हूंदी आहे। मतिलबु इहो आहे त तव्हांखे नौकिरी खपे। बसि तव्हां नौकिरी लाइ आहियो। ॻाल्हि सिधी आहे। मूं तव्हांखे कंहिं ॿिए मक़सद लाइ घुरायो आहे ऐं तव्हां साईं उन सां मुंहिंजो मतिलबु कोन्हे। उहो तव्हां घुरायो आहे कहिड़े मतिलबु आहे, उहो तव्हांजो कमु आहे। हर भरियूं ॻाल्हियूं तव्हां वॾा रखियो, मूंखे नौकिरी ॾियो, पोइ तव्हां इंटरव्यू वठो पंहिंजो, ॻाल्हि ख़तमु। ॻाल्हि सिधी आहे। तव्हांखे नौकिरी छो नथी मिले? जेकॾहिं तव्हां एतिरा इंटरव्यू ॾिना आहिनि, तव्हांखे नौकिरी छो न मिली? साईं पंहिंजा नवाज़ पॉलिसी तव्हांखे ख़बर आहे, उहा आहे बसि। मथां सिस्टम को अचे थो, असां शागिर्द जेका पढ़ी असांजो कमु लही आहे, सफ़ा इंटरव्यू ॾेई ॾिसो साईं कोर्ट, हे मां कोर्ट वरितो, वरी इंटरव्यू लाइ वरी टाई वरिती, वरी हे पेन ॾिसो पिया साईं, हे एॾो लिखूं था, हे पेन जेकी हे हुई, हे कहिड़ी अर्सूं, हे ॻाढ़ी आहे, हे ॻाढ़ी कोन हुई पेन, हे पेन मां कारी वरिती, पर लिखी लिखी वरी ॻाढ़ी थी वई। लिखी लिखी पेन ॻाढ़ी पेन एतिरो साईं असां लिखूं था। ॾिसो तव्हां हरू मूंखे बेवकूफ़ हरू कोन्हे हिन मां साईं, वरी इंग्लिश जो पेपर कयो हिन मां। हा, हे तव्हांखे अंग्रेज़ी ईंदी आहे? इज़ मतिलबु इंग्लिश मी कमिंग इज़, माना मूंखे अंग्रेज़ी अचे थी, तॾहिं मां हिते आयो आहियां न बाबा। इंटरव्यू ईअं अंग्रेज़ी खां बग़ैर कीअं माण्हू इंटरव्यू ॾींदो? इंग्लिश मी कमिंग इज़ तव्हांखे न पई अचे या? पढ़ियल न आहियो या तव्हां? न, मूंखे लॻे थो सिखी अचो साईं, या मां तव्हांखे ट्यूशन ॾियां भला। इंग्लिश मी कमिंग इज़, मूंखे अंग्रेज़ी ईंदी आहे। जुमिला मिलनि पिया सिंधी या अंग्रेज़ी जा? भला जेकॾहिं आउं तव्हांखां पुछां त तव्हांजो वालिद साहिबु छा कंदो आहे? हा, इंग्लिश में आई। तव्हांजो वालिद साहिबु पहिरीं त मूंखे सिंधी में ॿुधायो। मुंहिंजो बाबा तव्हांजो वालिद साहिबु छा कंदो आहे? दुकान हलाईंदो आहे। हा, मूंखे अंग्रेज़ी में ॿुधायो। माय फादर शॉपकीपर वाल्क इज़, मुंहिंजो बाबा दुकान हलाए थो। जुमिला ठहनि पिया न पाण में, ॾिसो, मुंहिंजो बाबा दुकान हलाए थो, माय फादर शॉपकीपर वाल्क इज़ जेको अचे पियो इन सॼी माना बुनियाद जेको आहे उहो इज़ आहे। तव्हांजी ॿोली जेका आहे अंग्रेज़ी, उहा मूंखे लॻे थो त इहे अंग्रेज़ बि शायदि न सम्झंदा न, लेवल असांजो अलॻि आहे साईं। अंग्रेज़नि खे कहिड़ी ख़बर अंग्रेज़ी छा आहे? असां त हुनजी बुनियाद रखी आहे अंग्रेज़नि जी। हाणे तव्हां इहे पेनूं महिरबानी करे पंहिंजे खीसे में विझो। हे साईं, हे ॿ बची वियूं, हिन जे बारे में तव्हांखे ॿुधायो कोन मां। बाबा इन जे बारे में पोइ ॿुधाइजो। तव्हां इहे रखो खीसे में। भला हाणे तव्हां जेकॾहिं हू इंटरव्यू तव्हांजो इंटरव्यू शुरू था कयूं, बाबा नौकिरी ॾियो। जेकॾहिं इंटरव्यू इज़ त पोइ नौकिरी बि इज़, जेकॾहिं इंटरव्यू नॉट इज़ त नौकिरी बि नॉट इज़। जा तव्हां हाणे अंग्रेज़ीअ सां इम्तिहान न वठो, तव्हांखे ख़बर आहे मूंखे कहिड़ी अंग्रेज़ी अची वई। मां ॿ टे लफ़्ज़ ॻाल्हायां, तव्हांजा पघर वई आहे साईं। तव्हांजी अंग्रेज़ी जेका आहे उहा मूंखे सम्झ में घटि ईंदी कोन ईंदी न तव्हांखे। तव्हांजी अंग्रेज़ी वाक़ई तमामु भली आहे। कोन्हे, तव्हांजा पघर वई आहे साईं, पघर ई वई आहे तव्हांजा। अंग्रेज़ी असां चङे जा कमु लाहे ॾिया अंग्रेज़ी में। तव्हां कहिड़ी भाग जी छा हूंदी आहे? उहा जेका बि हूंदी आहे, पर मूंखे हाणे तव्हां भला तव्हां इहो ॿुधायो त तव्हां जेकॾहिं सभु माण्हू नौकिरी जे पुठियां लॻंदा त ज़रूरी त न आहे त तव्हां नौकिरी को कारोबार कयो। कारोबार पैसा किथे आहिनि? तव्हां ॾींदो पैसा? सुभाणे कारोबार कयूं था, कुकड़ियुनि जो फार्म खोलींदा, कुकड़ियूं मरी थी वञनि, बीमारियूं अचनि, पोइ असां केॾा वञूं? को बि क़िस्म जो कारोबार कयूं था, नुक़सानु थियो त पोइ केॾा वञे ग़रीब माण्हू? नौकिरी में को नुक़सानु आहे? माल अचे पियो, हेठां मथां अंदरां ॿाहिरां विचां सभु त माल ई माल आहे।
बाक़ाइदे कमाल जी ज़िंदगी बसि सुता पिया हूंदा सॼो ॾींहुं आहा तव्हां वाक़ई मूंखे पकड़ाए छॾियो आहे। ऐं चङनि चङनि खे साईं पकड़ाइजो असां, तव्हां छा आहियो? तव्हांजी मूंखे ई भला जेकॾहिं तव्हां सभु माण्हू ख़ासि तौर ते सिंधी माण्हुनि जी ॻाल्हि थो कयां, सिंधी नौजवान जेके आहिनि उहे सभु चवंदा त नौकिरी खपे, पढ़ी लिखी। ऐं ही पढ़ण जो मक़सदु इहो न आहे, तालीम जो मक़सदु इहो न आहे त को असीं सिर्फ़ु नौकिरियूं, तालीम जो मक़सदु इहो आहे त माण्हू इन क़ाबिल थी सघे त पंहिंजे कारोबार खे वुसअत ॾेई सघे, पंहिंजी मईशत खे सम्झी सघे, पंहिंजे माहौल खे सम्झी सघे, दुनिया में माण्हुनि सां ॻाल्हाइण ॿोलाइण में उन्हनि खे बहितर तरीक़े सां उन्हनि खे कम्युनिकेट करे सघे। हिन जो मक़सदु नौकिरी न आहे। तव्हां महिरबानी करे तव्हां इहो न सेखारियो, हर भरू ॻाल्हियूं छॾियो तव्हां। इहे असांखे ख़बर आहे, असां नौजवान, असां 14 साल पंहिंजा तइलीम खे न माना हरू भरू तव्हांखे नौकिरी करणी आहे। नौकिरी तव्हां इंटरव्यू अगरि तव्हांखे वठिणो आहे, ॻाल्हि सिधी कयो बाबा, तव्हां अॼु आयो हरू भरू अची खिट विधी आहे त नौकिरी खपे। ॾिसो, नौकिरी जेकॾहिं नौकिरी करणी आहे त सभु माण्हू जेकॾहिं नौकिरियूं कंदा त हीअ ॿिया कम कारोबार केरु कंदो? हीअ हर केरु हलाईंदो? ही बनियूं केरु खेड़ींदो? ही हजाम को धंधो केरु कंदो? गाॾियूं ख़रीद पवंदियूं त हुनजी मैकेनिक केरु हूंदो? ही टेक्निकल कम केरु कंदो? ही मोटर वाइंडिंग केरु कंदो? इहो हुनर बि ज़रूरी आहे बाबा। बसि थोरो साह खणो, एॾियूं ॻाल्हियूं पोइ इन सभिनि जो ज़िम्मेवारी असां खईं, असां ठीको खयो आहे या असां वाढो थींदासीं, असीं हर हलाईंदासीं या ॿिया कोन्हनि छा? असां जॾहिं पढ़िया आहियूं त नौकिरी लाइ पढ़िया आहियूं न। असांखे सेखारियो इहो वेंदो आहे, तव्हां पढ़ो, अॻियां थी नौकिरी वठो। इहो कोन सेखारींदो आहे त तव्हां पढ़ो, तव्हां हर हलायो, तव्हां मोची थियो, पोइ फ़ाइदो कहिड़ो पढ़ण जो? पोइ पैदा थियो जेको पैसा जेका ख़र्च थिया आहिनि जेका पढ़ाई ते, डायरेक्ट बाबो लॻाए ॾे मोची ते, डायरेक्ट उन ते लॻाए ॾे। बाबा, ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं माण्हू पढ़ियल लिखियल माण्हू साॻियो कमु कारोबार कंदो, जेकॾहिं बनी खे तव्हां टेक्निकली नई टेक्नोलॉजी सां जेकॾहिं तव्हां पढ़ियल लिखियल माण्हू जेकॾहिं हुन में कमु कंदो त हुनजो उपरासो वधीक थींदो। बाबा नाहे करिणो असांखे, ॻाल्हि सिधी। जेकॾहिं नौकिरी इज़ त इंटरव्यू इज़, जहिड़ो आहे जहिड़ो आहे, नाहे ॾियणो पादर हणा त हणी वठो मूंखे, बसि ॻाल्हि सिधी कई आहे मां। नौकिरी में हर कुझु आहे साईं, नौकिरी में सुकून आहे। तव्हां छो कोन सम्झो? तव्हां इंटरव्यू तव्हां वठो मूंखां, नौकिरी मतिलबु इहो आहे त तव्हांखे हरू भरू नौकिरी खपे। बसि मां बार बार चवां पियो, इंग्लिश में तव्हांखे सम्झायां पियो, जेकॾहिं इंटरव्यू इज़ त नौकिरी बि इज़, नौकिरी नोट इज़, इंटरव्यू नोट इज़। आख़िर तव्हांजी अंग्रेज़ी ऐं तव्हांजो जेको इल्मु ऐं जेको तालीम जी जेका लेवल मथे आहे साईं, बिल्कुलु। मतिलबु त तव्हांखे हरू भरू नौकिरी खपे, पर हाणे मसइलो इहो आहे त आउं तव्हांखे नौकिरी नथो ॾेई सघां, छाकाणि त इहो सियासी माण्हुनि जो कमु आहे। ही जेके सियासत में असां साईं इहे ॻाल्हियूं न कयो। तव्हांखे मैं पहिरीं चयो आहे, सियासत जो नौकिरियुनि में बाज़ार गरम लॻो पियो आहे। वञ उते पटे हली 7 लख रुपया शुरूआत आहे हितां खां, वरी थोरो वरी प्राइमरी लेवल ते 10 लख रुपया नौकिरी, वरी PST JST HST जेको आहे 15 लख जूं नौकिरियूं। पोइ असां पढ़ाई कोन असीं पैसा खे ॾियूं। वरी हलिया वञो त पुलिस डिपार्टमेंट में सिपाही आहे 15 लख, थोरो मथे हवलदार 20 लख, डायरेक्ट SHO असां वटि डायरेक्ट SHO करण जी बि सहूलियत मौजूदु आहे। इहो हुनजी एडवर्टाइज़मेंट हलंदी आहे बाक़ाइदे, 50 लख जो डायरेक्ट SHO। तव्हां इहे सियासत बस जूं ॻाल्हियूं न कयो, इहो ॻाल्हि छॾियो। तव्हां नौकिरी ॾियो था, हरू भरू इल्ज़ाम तराशी पिया कयो असांजे माण्हुनि जे मथां। इहे हरू भरू उहो साईं तव्हांखे ख़बर आहे, मूंखे ख़बर आहे त इल्ज़ाम पियो हणां या सच आहे। प्लीज़ डोंट इहो जेको कयो पिया तव्हां न कयो। इंटरव्यू ॾियो, मूंखे नौकिरी ॾियो, पंहिंजो बसि तव्हां इंटरव्यू वठो। मतिलबु तव्हांखे हरू भरू नौकिरी नौकिरी बसि, ॿियो कुझु बाबा नौकिरी मूं वटि त कान्हे का। पोइ हरू भरू घुरायो तव्हां हरू भरू घुरायो न साईं। हरू भरू असांजा किराया, हरू भरू असांजा किराया विया आहिनि, हरू भरू असांजा कोट वोट विया आहिनि, हरू भरू पैंट शर्ट टायूं, पोइ ॻाल्हि ई कोन ठही न। तव्हां अगरि मां राब्तो कयो आहे तव्हां मूंखां, त पोइ तव्हांजो अॼु इंटरव्यू ॾियणो आहे। मां चयो इंटरव्यू असां माना दिमाग़ में वेठो इहो माना इंटरव्यू माना नौकिरी। पर तव्हां अलाए कहिड़े क़िस्म जे माण्हू, न तव्हांखे अंग्रेजी मुंहिंजी सम्झ अचे पई, न तव्हां मुंहिंजी ॻाल्हि सम्झो पिया, न तव्हांखे नौकिरी जो सिस्टम सम्झ। तव्हांजो कारोबार कयो, कारोबार तूं मूंसां थोरो घणो पंहिंजे भला जेको स्टूडेंट सियासत जेका आहे शागिर्दनि भला उन सियासत ते ॻाल्हायो साईं। सियासत पाण न कयो, तव्हां महिरबानी कयो, कुर्ब कयो। तव्हां नौकिरी हुई त बेस कयो, वरी तव्हां घुमी फिरी सियासत में ॻाल्हि सही आहे इहा कयो। मुंहिंजो प्रोग्राम जेको आहे उहो सियासी नोईअ जो प्रोग्राम आहे। असांजो छा वञे साईं सियासत में? असां नौकिरी लाइ आहियूं। इंटरव्यू जी ॿी माना ई नौकिरी आहे, त पोइ तव्हां सियासत छो पिया पुछा कयो बार बार? दोस्तो ही अलाए कहिड़े क़िस्म जो न, हाणे तव्हां हथ रखे न ॿुधो, तव्हां नौकिरी ॾियो मूंखे, बसि मां वञा। तव्हां हीअं दोस्तो वरी बाबा नौकिरी तव्हां मूंखे थोरो ॻाल्हाइण ॾींदा पंहिंजे कैमरा सां? नौकिरी ॾियो था बाबा, तव्हां हलण ई कयो, बसि छॾियो, दिमाग़ ख़राबु कयो साईं तव्हां। दोस्तो ही अजीब क़िस्म जो नौजवान हो। मूं हुनखे छाजे लाइ घुरायो ऐं हुन छा पियो चयो? हरू भरू जूं ॻाल्हियूं, हरू भरू जो ज़िद। ऐं असांजा सभु नौजवान ई आहिनि, हुननि जे अंदरि हिकिड़ी कावड़ आहे, हुननि जे अंदरि हिकिड़ो तीसो आहे। ऐं उन्हनि सभिनी खे कावड़ इन ॻाल्हि ते आहे त रियासत बेरोज़गारनि खे रोज़गार कान थी ॾे, रियासत जेके माण्हुनि जा आवाम जा मसइला आहिनि
उन्हनि तरफ़ तवजो कोन थी ॾे। रियासत जा जेके हलाई चलाई वारा आहिनि उहे सभु पंहिंजे पंहिंजे पेट भरण जे चकर में लॻा पिया आहिनि। ऐं असांजो नौजवान इहो सम्झण लाइ तयारु कोन्हे, असांजो माण्हू इहो सम्झण लाइ तयारु कोन्हे त आख़िर सभु माण्हू छा 22 करोड़ माण्हू नौकरियूं कंदा? नौकरियुनि जी पघारूं त टैक्सनि मां थियूं अचनि ऐं टैक्स कारोबार मां थींदा आहिनि। मईशियत खे मज़बूत थियणु खपे। असांजे माण्हुनि खे अलाए करे ॻाल्हि सम्झ में ईंदी, कुझु सोचो।